संगवारी हो, मैं हा ये गांव के सरपंच हूं, अउ सरपंच के काम ला तुमन जानतेच हव। अभी पंचायती राज चलत हे, थानादार आथे सरपंच ल पूछथे, तहसीलदार आथे सरपंच ल पूछथे, अउ ते अउ एक झन चपरासी आही ना तहू सरपंच ल पूछथे। सरपंच बिना कोई कामे नहीं चले। अउ उंकर से जैसे भी हवय मैं निपटत हंव, फेर हमर गांव सबले खतरनाक हे कोतवाल टूरा। ओला काली जुवार केहेंव मैं, अरे बाबू पंचायत डहर जल्दी आबे रे, काम हे अइसे कहिके। ओ नालायक अभी तक पता नहीं हे कहाँ आथे अउ कहाँ जाथे, तेकर ठिकाना घलो नहीं रहय। अरे उही डहर पहुंचाहूं, भेज दूहूं गा कोतवाल ला सरपंच बलावत कहिके। जागे जागे सूते रहियो, ओ सूते सूते जागे रहियो हो। सुन लो, आजकल चोरहा चपटहा के डर हे। अपन अपन घर में ताला लगा के सूते रहियो हो। छोटे बड़े कुल किसान संत बाबा तीर बैठक हे हो। काली बिहिंचा तिहार मना जाहू हो। कस रे? हाँ। तोर आँखी कान घलो नहीं दिखे रे? त ते कैसे मेर बीच में बैठे हस? कैसे नहीं बैठे रहूं? पंचायत में बैठे हंव। अच्छा, ते पंचायत में बैठे हस अउ सोधे अभी पेला गे रिहिस। काली जुवार में तोला का कहे रहेंव रे? पारबे त केहे। हाँ, उहीच बात ला कहत हंव। हाँ। पारेस कि नहीं पारेस कहिके? त उहीच ला तो पारत आत हंव ना। पारत आत हस? हाँ? त कते कते मेर पारेस रे? पूरा बस्ती डहर ला शुरू करेंव ना। हाँ, हाँ, हाँ। तरिया पारे पार। अच्छा? पूरा, हाँ। बस्ती में अउ चौफेरा में गश्ती पेड़ में। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। अउ पूरा मंच में पारत पारत आत हंव गा। अच्छा, ते पारत रहा, हाँ। मैं सकेलत रहा। त मोला कुकरी समझथस? अरे। नहीं, अंडा देवइया समझ। अरे, वैसा नहीं समझाओ। नहीं, मैं पारत हंव। हाँ, काला पारेस कि नहीं के पूछत हंव। त उही कहत हंव, मैं सकेलत हंव कहत हंव। अरे, वैसा नहीं कहा रे। अच्छा, सरपंच बने। ये बता, तोला कोन कोतवाल बना दिस ए गांव के रे? अच्छा, मोला कोन कोतवाल बनाइस अउ तोला कोन सरपंच बनाइस? हैं? तोला मोला? अरे, मोला ये सब गांव के जनता मन बना हे। जनता मन? हाँ। हे, तू हे अरे करे इसने जनता मन के थोरे बनायो। अच्छा? हाँ, दू नंबर वाले। हाँ। मैं एक नंबर हूँ। अच्छा, कैसे एक नंबर? भगवान ला कहे हंव। हाँ। देख भगवान, त भेजबे त लाबे झन, अउ लाबे त भेज झन। उहाँ ले मैं परमानेंट कटा के हंव। उहाँ ले? भगवान घर ले। अच्छा, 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 हाँ। तोरे सही ना फोकट बनई थोरे। अरे, हाँ। अच्छा बोलथस रे। हाँ। हमर गांव में ना, हाँ, हाँ। ऊपर ले आदेश आहे। जाए बर? वाह। माने, अरे, तोरे जाए बर? अरे तोर मोर जाए बर नो हे रे। त? आदेश माने समझथस? हाँ। नहीं समझस? हाँ, हाँ। नहीं समझस? नहीं समझत। वाह, समझा के त काला समझथस ते? एक बार कोतवाल बन गे हस। हाँ। कहीं समझबे नहीं करत, ऊपर ले आके तू भगवान घर जाए बर के। त तहूँ सरपंच बने हस, वैसा नहीं कहा उसने सोच सोच बोलना चाहिए। वैसा नो हे। हाँ, हाँ। अरे सरकार डहर ले आदेश आहे। आदेश? हाँ। ऐसे का आदेश आहे? ऐसे हे, हाँ। आदेश आ, हाँ। कि जैसे गांव में बाढ़े बेटी रहिथे ना, हाँ, हाँ। ओला बैठार के सख्त मना हे रखना। ऐसे? समझत जात हस? अउ शराब पीना मना हे। हाँ, हाँ। अउ ताश खेलना मना हे। हाँ। एक दूसरा से बोलना गोठियाना सख्त मना हे। ऐसे? हाँ, हाँ। एला जा, हाँ। अउ गांव में जाके मुनादी कर दे। ऐसे? ते जा अउ गांव में मुनादी कर दे। सोच भाई। ते मुहिल कथस रे? ते मोला कथस गा? हैं? त कोटवार ते हस ते मैं रे? हैं? मैं हाँ? अच्छा, हाँ, मैं कोतवाल। हाँ, ते कोतवाल हस, जा, हाँ। अउ गांव जल्दी मुनादी करके आ, मैं पंचायत में बैठे हंव। ए, छोटे असन बात ला हमला सिखोवत हे नी। अच्छा? है नी? छोटे बात हे, ऊपर ले आदेश हे, छोटे बात होगे तोर बर। त माने, ओतके नहीं जानही कहत हस? हैं? ओतके भर ला नहीं जानत कहत हस? जानत हस? हैं? त जल्दी जा त। ऐसे? हाँ। अभी हूँ तोरा कहत हंव। सुन लो। ऊपर ले आदेश आहे। बैठे बेटी ल बैठार के रखना सख्त मना हे हो। अउ लड़की रखना चालू हे। जुआ खेलना सख्त मना हे हो। ताश खेलना चालू हे। दारू पीना सख्त मना हे हो। शराब पीना चालू हे। एक दूसरे से बोलना गोठियाना सख्त मना हे हो। बातचीत शुरू। हाँ, कल पा डरे। चलंव ग्राम पंचायती। ए सरपंच। कोटवार? हाँ, हाँ। आगेस जी? आप मन केहे। हाँ, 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 हाँ। हाँ, आप मन केहे नहीं। हाँ। उही ला मैं गेंव ना। हाँ। बैठक सकलायच हे। अरे सकलायच हे भाई। हाँ, हमर गांव पूरा बैठे हे चमा। अरे तोर दबदबा चलथे इहाँ। सुनत हस? हाँ। मैं हा आप मन केहे तेला। हाँ, हाँ। मुनादी करे? हाँ? कइसे ढंग करे? बैठे बेटी ल बैठार के रखना सख्त मना हे। बहुत सुंदर बात बोले। है ना? लड़की रखना चालू। तोला लड़की अउ बेटी में कोई फरक लगथे रे? हैं? जे हा गोसइया ल छोड़ के बैठे हे, तेला ओकर गोसइया घर अमरा दूं। हाँ, हाँ, हाँ। है ना? अउ जेकर बिहाव नहीं होय, तेला रखना चालू के। अच्छा। तब जी। अच्छा बात बोले। अउ का बोले? जुआ खेलना सख्त मना। बहुत सुंदर बात बोले। ताश खेलना चालू। फेर भाई देखे ना, ताश अउ जुआ में कोई फरक लगथे तोर रे? देख गा, जुआ हा पैसा वाले होथे। हाँ, हाँ, हाँ। अउ ताश हा डोकरा मन के मनोरंजन होथे। ओ मनोरंजन ह घलो पैसा में बदल जाथे। हाँ। उहू ल बंद करवा दे। अइसे हे। हाँ, हाँ, हाँ। अउ का बोले? दारू पीना सख्त मना हे। बहुत सुंदर बात बोले। शराब पीना चालू। फेर भाई देखे ना, शराब अउ दारू, हाँ। ए कोई फरक लगथे तोला? फरक हे। कइसे फरक हे? भट्ठी वाले। हाँ। अउ वो हाथ वाले छट्ठी भट्ठी वाले ना। अच्छा, अरे वहू ल नहीं पीना हे रे। अइसे हे? हाँ, अउ का बोले? एक दूसरे से बोलना गोठियाना मना हे। अच्छा बात बोले। बातचीत शुरू। भाई देखे ना, अइसने मोर दिमाग खराब होही ना, हाँ। ते एक जूता दूहूँ। का के? एक जूता ल मैं का करहूँ गा? अगर जोड़ी देबे ना, तब मैं पहिनिहूँ। मैं एक ठन ल का करहूँ? हव रे। हाँ। हमन मोची अन। सिलथा, बनाथा, त अइसे करबे। ते ह ना, एक जोड़ी एड़ी आही मोर गोसइन बर। काबर छेना गोबर बीने बर जाथे। हव ना, एक जोड़ी पनही ते बड़े मुधरा ल धर के मोरे घर आ। अइसे उल्टा पुल्टा गोठियाथस ते। माने तुंहर सियान पाहरो के चलत का हे? चुप रे। सियान पाहरो के चलत कथस। तहूँ तो सिलथन कथस गा। अरे मैं वइसन नहीं कहंव। हाँ। मोर कहे के मतलब अइसे हे हाँ। कि तहूँ गांव के सियान होथस। हाँ। हे नहीं? ते हा गांव के सियान होथस। हाँ, हाँ, हाँ। अउ मैं लइका होथंव। अरे भइया, हाँ ना। महूँ गांव के सियान हंव, तहूँ गांव के सियान हस। त अइसे नहीं कहत। तब मैं अइसे कहत हंव कइसे कि कहत? तहूँ हे तो घूमत फिरत रहिथस गांव में। हमर गांव में वइसे ढंग के टूरी एक आध झन बइठे हे रे। हाँ। हैं? का कहे? एक आध झन लड़की बइठे हे का, अइसे तोला पूछथंव। ए हा सरपंच बने हे त मार खवाही यार। वाह। मैं ककरो घर कहूँ जात हों तो टूरी बइठे हे का, अइसे कहूँ तान के थप्परा नहीं दी। काबर मारही? अरे हव तेला हव बताही, नहीं तेला नहीं बताही। अउ कहूँ गारी दी तब? वाह, नहीं दय। काबर गारी दिही तोला? कतको झन 12 बजा देथे। काकर? पूछबे ते कर। अरे नहीं बजाय। हाँ। जानथस ते हा? मैं तो नहीं जानंव गा। नहीं जानस? जानत होही त हमर घर ना। हाँ, हाँ, हाँ। कोतवालिन हे ना। हाँ। ओ हा चार झन घर बइठत उठत रहिथे। आथे जाथे। ओ हा बिल्कुल जान सकथे। अइसे? हाँ। त ते एक काम कर। हाँ। ते जा तोर घर। हाँ। अउ कोतवालिन ले पूछ के आ, मैं बइठे हंव। अइसे? हाँ। तुम ग्राम चैती में बइठे। बइठे हंव। अब मैं जल्दी जा। मैं चाय पानी पी के आत हंव। चाय पानी पी के नहीं, मैं जउन बात कहूँ, पता लगा के आ। पता लगा के आत हंव। हाँ। हाँ। जल्दी जा। हाँ, चल। Hello, hello. Hello, आवाज बढ़ा, आवाज। अरे बाबा, हमर घर कोतवाल के मारे दिमाग खराब हो जाथे गोईमान से। मार बिहान कन के निकले हे वो, कहाँ आथे, कहाँ जाथे, एक ठन दौहा नहीं रहय। अउ घर में जाहूँ त उल्टा मुँह चिल्ला खिसियाही, कहाँ गे रहे सोई से कि मुँह बर खखवाही देई। हाँ, देख ले, इही हमर गोसइन ए, इही हमर कोतवालिन ए, कइसे उघरा मुड़ी करे आवत हे। हाँ, देख लो बने, बने ढंग के। अई त कइसे हो गे तो? बने हे। आई। अरे, एला बने सकेल के पहिने कर, ऊंचा नीचा घलोक पहिन डरथस। ए ले हो। तोला पूछथों। काय? ते कते डहर ला मुड़ा बिहात आत हस? आय? हैं? आई त हुई तो गे रहे हो का? कइसे मुड़ी उलुघरा करे करे धमकत हस? ये चार झन गदगद गदगद हंसत, अइसा लागत? आई त एक आध घांव गिर जाथे त कइसे करबो रे? ले देखत हस, एला कइसे बताओं कइथों? आई त बता न तो, कइसे बताबे? मुंह म बताबे तो यो कइसे बताथे? कहाँ गे रहे? आई मोला पूछे वो? हाँ? आई मैं बनाल गे रहे वो। कोन ला बनास? हाँ? कोन ला बनाए? आई ओ सरपंच घर तो गे रहेंव। अच्छा करे। आई। बने हे। आई काबर हो? ते मोला छोड़ दे अउ ते उही ल बना ले। कैसे गोठा? ए, बना, बना। कैसे गोठा, कहीं पिखा डरेस का वा? कैसे सरपंच ला बना? आई मोर कहे के अइसन मतलब नो हे वो। का? कब के ओ टूरी के राशन कार्ड में ओकर नाम हे, एती तेती हो हे। हाँ, हाँ। तो कब के कहत रहेंव बनवा देते कोतवाल। हाँ, हाँ। ऐसे कि का जल्दी नहीं बना हस। हाँ। तो वही राशन कार्ड ला बनवाए बर तो गे रहेंव सुधराल टूरी के नाम ला। ये दादा, मोर धोखा हो गे रहिस। ले उल्टा दे, कोतवाल सरपंच ला बनाए गे रहेस कथे। मैं कहत रहेंव बना गे हे। बोला एक ठन कहीं लाज नहीं लगे, रंग रंग के गोठियाथस वो। बने रस लगा के बोले कर कोतवाली। मैं हा नहीं बोले रस लगा के, त तिही हा रस लगा के बोल ले का। सुनत हस? काए? कभू त प्रेम लगा के बोल। ओहो, गजब मार प्रेम करत हे, देखत हे? हाँ। आते साथ मार हुरसत हे, प्रेम लगा के बोल करत हे। मैं हा तोर बर अतेक मया करथों त मैं बताओं काला। तभो कतेक करत होबे दई? तोर बिना ना, हाँ। नहीं देखव ना, हाँ। त मोर धक धक करथे। ये दई। माँ कसम। सुबह खोत ले चल दी का, ठंडा म कर दी का? सुनत हस? काय? गजब मया करथों। हाँ। तोर बर मया नहीं रहतिस, हाँ। त अतेक तोल सजाते? आई हाँ, ते सजा हस वो। या पुतरी बराबर। कतेक बड़ई मारत हे, देख सलहई मुँह के बोटर। हाँ। ये चीज हा हमर मइके के हरे वो। का के हे? हमर मइके के। ए गला म पहिने ते हा। ये गला म पहिने ते ना। हाँ। ये तो हमर मइके के हो। मइके के? हाँ। अउ ये करधन? आई हाँ, ये तो करधन हा। हाँ। आई हमन एसो तीजा बर गे रहेन नहीं। हाँ। त हमर चारों बहिनी ल हमर भाई मन देहे त हमर मइके के हो। मइके के? हाँ। अउ ये गोड़ में हड्डी दे। हमर मइके के। अउ ये चूरी हे। मइके के। अउ वो बड़े चूरी हे। मइके के। पूरा। हाँ, अच्छा हे। बड़े हे। पूरा मइके के। बने हे। कोतवाल, हाँ। कैसे उत्ता धुरा पूछबे त नहीं निकल जाही वो? काहे निकल जाही वो? आई हुरहा धुरहा पूछथा त। का हुरहा धुरहा? आई त तेहा सारी चीज हरे दई। यह काम मइके के? एला बचा। हाँ, ले देखो, काहे कुछ बाकी बे बाबा? तेकर लाठी ह नहीं उठे जा, गरवा खेत देबे वो, पैसिल बांध देबे, अउ देखिल मारे बर कैसे का लाठी ठाए ठाए उठत तेल देख ले वो। ए, तोला इतना बजाहूँ ना, तोर पोकला छड़ा दूँ। काकर समझ करथस? ऐसा सिर तो मारहूँ कथस तो। अंते तंते बोलथस। आई, काय अंते तंते त मारहूँ कथस वो। तोला जान दे, जान दे कहत हों ते कर हरे। त कैसे कर लेबे? तोला इतना बजाहूँ ना, हाँ। त गोय गोय नरियाबे। आई ले का हे तो? हाँ? तोर अंगठी ला धर के मैं सात भांवर भांवर घूमे हों। हाँ। मोर मौत ह तो हाथ में होई, चल, चल मार, ओकर पीठ मार, धस ले मार ना। चल, चल भाई। आई। ए, मेर तो बैठ। आई, यही में तोला बैठा। ना, हाँ। इतना बजाहूँ ना, त ते देखते रहिबे। हाँ, अभी मोर मोरई देखे च नहीं है। ले देखा तो बाबा, हाँ। तुमन गवाही हवा, मारथे त नहीं मारे, भागथे चला। ए, मेर तो बैठ। ले मार, कतिक मारे, ले। ये मेर बैठेस। तो? ये डिपरा हे। तो कते मेर मार? पहली ये मेरा। ये मेरा, जब नहीं बजा, हाँ। त मोरो नाम ले ले। ले वो कतिक मारे जाते ले मार। मोला, ते मोला कथस, नहीं मारही के के? आई त ले मार ना तो। ये ऊंच नीच हवे, गड्ढा हे, ते में मारू। आई। ए, सामने में आ। ए, डहरा। ले कोतवाल ते तोला, ये मेर त बैठ, ये मेर बैठ। ते जेन मेर कहिबे तेन मेर बैठहूँ, पानी मार तो। ते ये मेर बैठ। ये ले तोला पानी पी पी के मारू। आई पी जाओ मार। अभी देखे कहाँ? आई त देखा ना ता ले। हाँ, एक ठिन ला नहीं खोलो ये कपड़ा ला। आई, हाँ। जाओ। मोला तो नहीं तो ना, हाँ। निकाल देते हो और पीटते में। ए, काय? ए, आज का दिन हे वो? आजू? हाँ। तोर मोर सुरता भुला गे कोतवाल। हाँ। ओ टूरी मन सन मंजन घसल भिड़ गे, दिन ह घलो भुला गे भई। संडे? तो? संडे? संडे का? त ले तिही मोल मार। तो शरम नहीं लगे? रंग रंग के गोठियाथे हो। ए संडे तभे तो नहीं उठत ना। कते अपन आदमी ल उसने मारत होही हो। संडे हो गे। आई। बस गे। गतर ह नहीं चलत हे कि नहीं कहा। अउ संडे ल बतावत। ए सुन ना। काय? अब्बड़ बेर हो गे बिल्होरे थस। हाँ। अउ चाय पानी बनाए हस? चाय पानी? हाँ। त घर में जाबे अंदर में त चाय पानी ह मिलही तई। सुनत हस? काय? हमर गाँव म आदेश आए हे। आई का आदेश हे कोतवाल? त ये बता। हाँ। काकर घर बाढ़े बेटी बैठे हे वो? आई त तेहा दिन रात घूमत हस ते नहीं सुने हस वो? मैं नहीं सुने हूँ ना, वही चला। ओ बात ला तो पूरा आधा बस्ती भर जान डरे हे, ते कैसे नहीं सुने हस तई? आधा बस्ती में? तो? काकर, कोन, काकर लइका बैठे हे? आई ओ पटेल पारा के राधा नोनी बैठे हे, ओ बड़े जन हे तेन हया। राधा टूरी बैठे हे? तो? वो लमगोड़ी? हाँ, वही लमगोड़ी हे। ऐसे? तो? सुनत हस? का? मोला ड्यूटी में जाना हे, सरपंच उही ल पूछत हे। आई। काकर घर बइठे बेटी बइठे हे कि? आई, उही नोनी बइठे हे त अइसे? मैं जल्दी ड्यूटी में जात हंव। हाँ। अउ ते घरे में रहिबे। मैं घर ले कहाँ चल दूहूँ? सुनत हस? इहाँ बहिरी में रहत दई। सुनत हस? हाँ। घरे में रहिबे, सकरी लगा के भीतरी में रहिबे। आई हाँ। हाँ। ते हा जल्दी आबे दई, सांझ होथे त लइका मन हा रोथे, पापा नहीं आत मम्मी। नहीं, मैं तो अब आ जाहूँ ना। जल्दी आबे ओकर बाद फिकर मत कर, हाँ, मैं जल्दी जात हूँ। जल्दी आबे। ए सरपंच। कोटवार? हैं? आगे जी। आगे। कइसे, का समाचार? बताइस। हैं? बताइस गा। बताइस हे? हाँ। कइसे गा? वो पटेलिन के टूरी हे ना राधा। हाँ, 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 हाँ। वो टूरी बइठे हे कथे। अच्छा। हाँ। वो छेपारा वाले? हाँ, हाँ, हाँ। देख रे कोटवार। हाँ, हाँ। आँखी देखे अउ कान के सुने, हाँ। एम जमीन आसमान के फरक हे। फरक हे। ओला तहूँ नहीं देखे हस ना महूँ नहीं देखे हँव। हाँ गा। त ते कल एक काम कर, ते जा पटेलिन घर। हाँ। अब बात सही हे का लबारी हे, तेला पता लगा के आबे। देख सरपंच, हैं? ते सियान होथस गाँव के। हाँ, हाँ, हाँ। ते सरपंच हस, सियान हो, पूछ। वाह, अरे तोर रहत ले मैं जाहूँ रे, अच्छा लगथे तोला? हैं? ते जाव पता लगा के आ। अइसे? हाँ। ले ठीक हे भाई, हमर ड्यूटी हे। हाँ, जल्दी जा। अच्छा ले ठीक हे, हाँ, हाँ। चल। हाँ, हाँ। ये हे पटेलिन के घर, पूछना चाही। ए पटेलिन, ए। बिना जगे लागे सुन्ना रे, तोरा चांद। तोर बिना जगे लागे सुन्ना रे, नइ भावय मोला सोना चांदी महल अटारी। अन्न पानी जहर भइगे बोली बासी। अन्न पानी जहर भइगे बोली भाषा सुरूप लागे। लड़की जुवानी मोरो अंगेरा के आँच। चढ़ती जुवानी मोरो अंगेरा के आगी लागे। तन मन मा होवत हावे गुन्ना रे, नइ भावे मोला सोना चांदी महल अटारी। तोर बिना जगे लागे सुन्ना रे, नइ भावे मोला सोना चांदी महल अटारी। ए पटेलिन, अउ नइ सुनस का हो? कतको बेर होगे चिल्लात। अई, कोतवाल बाबू कस लगथे दई। ए पटेलिन। काय कोतवाल बाबू? खोलो दरवाजा तुंहर। अई बुची घुस के रहू हो। हाँ पटेलिन। ये दादा मेरी बात बताई ही। आहा, होगे मोर। जौहर होगे। अरे दादा। कइसे करथस बाबू? ये हे। हाँ? आपे मन के झटका थे। अई तोर कहीं नइ लागे? हाँ? ते तो जानत हस बाबू, हाँ। हमर घर कहीं नइ, ये दे राचर ह लगे रहे दुआरी में, हाँ। कुकुर मन घलो आके ना खुश रहे। बासी ल जुठा बड़े बड़े कुकुर मन तुंहर घर खुश रहे। हाँ, ते दे बनी भूती म जाके दे रे, दरवाजा ल बनवान। हाँ, हाँ। त उहू जौहर बढ़ई हे, हाँ, हाँ, हाँ। सब घर के दरवाजा बने अइसे खुलथे, हाँ। हमर घर के उही डहन जाथे। उल्टा का? हाँ। कस वो? हाँ। ये हाई स्प्रिंग वाले ल कब के बनवा डरे हो? अई तो इसलिए बतावत हँव। अउ मैं का कहत हँव? हाँ। ये हा पटेलिन के धक्का का? यार, कहीं हाय बाबू, कइसे मैं तोला धक्का मारहूँ या? अच्छा लगा हे पटेलिन। अई? तुंहर दरवाजा ला। भाई बाबू। सबके हे पाछू डहर खुलथे पटेलिन। हाँ यार। तुंहर आघू डहर खुलथे। हाँ बाबू, अइसे हो गया। आघू जुआर आत रहा। हाँ, हाँ, हाँ। तुंहर घर राचर ऊपर बियारा लगे रहा। हाँ यार। ओकरे भर हम खुश रहत। हाँ, हाँ। या पर्दा ओदरे बराबर लगिस पटेलिन। अई, त तुमन ला केहेंव दाई, घुस के रहू कहिके, हाँ। एकदम कपाटे तीर में खड़े रहो, तइसे लागथे। भाई के, हम यहाँ खड़े हन। अउ का जानो अतेक पान धक्का होई। ले होगे बाबू। हाँ, हाँ। ये बता, हाँ, हाँ। अब्बड़ दिन में आहस बाबू। ये दे व्यवहार तुहर। आई बैठ ना। हाँ, ये दे ल कथे तुहर व्यवहार पटइनी। आई, हाँ। सुनत हस बाबू? हाँ, हाँ। आई उहू मुँह आ कथे, उही मुँह जा कथे। कथे, कथे। काकरो संग में सुंदर मीठ बोलबे तो दुनिया बैठथे उठथे। हाँ, हाँ। आई, इही जबान के मार ह, हाँ, हाँ। भारी तीर रथे। हाँ, हाँ, हाँ। उही जबान में अइसे मीठ बोल देबे, हाँ। दुनिया बने हाँस के गोठियाही। ये दे। का? तुहर, बैठा, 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 पटइनी। तुहर मन के व्यवहार ला देखथों। हाँ। ओहो, तुहर व्यवहार हवा तरिया कस पानी बे। कार बाबू? तुहर व्यवहार बड़ा जोरदार व्यवहार हे। तो शरम नहीं आए? तुहर व्यवहार ला देखथों। हाँ, हाँ। माँ कसम पटइनी। हाँ। तुहर व्यवहार अच्छा ढंग के व्यवहार हे भाई। आई उही ल बतात हों बाबू। हाँ, हाँ, हाँ। ये दे मोर घर में आए हस। ये दे। अउ तोला कहीं हुरसे सन गोठियाते। हाँ, हाँ, हाँ। तो ते बैठते बाबू। वो क्रेज बर कहा। हाँ यार। भारी व्यवहार तुहर। हाँ, हाँ, हाँ। हाँ। सुनत हस? हाँ, हाँ, हाँ। अब्बड़ दिन में आस। हाँ। तुहर घर डाहन का हाल चाल हे? कोतवालिन के बात ला। हमर घर कोतवालिन के लगत। कथा। सबके ला, तुहर घर परिवार के बात ला पूछथों। अइसे हे? हाँ। त हमर घर कोतवालिन ला जानत हस? हाँ। रोगही अइसे हे। आई हाँ, अब्बड़ दिन में आ बाबू गो। भगवान कसम पटइनी। हाँ? अब वो ना, मैं कथों, हाँ, ते जाओ, उरीद दाल ला ला ले। आई बने के हे, आगू जोरा करबे त बने होती बहिनी, ये दे बरी ल बना ली, त उधरी बन नहीं लगी है। वो रोगही, हाँ? हाँ? ये करे टमाटर ले ले। हाँ, दाई, वो नी चटे दाई। वो करे रसा ल बना। हाँ? रसा ल बनाथे, एक एक कटोरी पीथन। मर रहे वो, निचट हे वो, देखबे त मार पाले भर हवे, एक ठन दिमाग नहीं दे। भई गे, आवत हन, जात हन, रद्दम ठिकाना नहीं हे, हाँ, पता ही यार। नहीं। त एके दरी रोज के उसनाथे, हाँ, अउ पियावत हे। भई गे, कटोरा, कटोरा झड़कत हन। हाँ, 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 हाँ। त मैं, हाँ, ये कथों, हाँ। ये कोतवाली। हाँ, हाँ। ये तुँहर कोतवाली निकल गिस हो। ते कोन ला कथस, मोला कथस, ते कोन ला कथस? अहे, सुन ना, पटैलिन हो। हाँ, हाँ, हाँ। पटैलिन, कोतवालिन हो। कइसे करबे बाबू, सियान आदमी? मुँह घलो फिसल जाथे, हाँ? फिसलथे, फिसलथे। हाँ, हाँ, हाँ। त ये दे पटैलिन, हाँ, ये तुँहरे घर आ रहे हो। ये दे ताहस दही। अउ पटैल तुँहर घर। ते जानत हस यार। हाँ। 10 साल होगे बाबू। हाँ। निकल गे हे, का करबे? हाँ। आई वो निकले, निकले कोन पाछू पाछू दौड़ा बाबू। ले। मैं अपन घर में हवं, हाँ। खात हंव, पियत हंव, कमावत हंव। हाँ, जोगी कोपा म रथे। आई? जोगी कोपा म रथे बठवा। दादा, हम नहीं देखिया। एती एती घूमत हे। आई? हाँ। घूमन दे बाबू, हमला का करे बर हे? वाह, काली जुआर तो वह देवारिन मन सन घूमत रहिस। मैं की देहो ना, हाँ। मोर घर ले निकल गे हे, हाँ। कहूँ दुनिया में घूमे। देख कोतवाली, हाँ। मैं तोला अच्छी बात बतात हूँ। आई बतानिया। हमर गाँव ना कोतवाली। हाँ। हे, तो शरम लगथे? चल गे हे का वा? पटैलिन हे। आदेश आय हो। आई का आदेश हे? सुनत हस? हाँ? हमर गाँव का आदेश ला। हाँ, का आदेश हे? वो सरपंच तीर आहे आदेश। आई। आदेश हे यही पटैली। हाँ? आदेश हे यही ना। मुड़ में बैठ। हाँ? मुड़ में बैठ कथों। तो शरम लगथे। अरे चढ़े ऊपर चढ़त हस, बड़े बैठ के गोठिया ना। गोठियात हन भाई। हाँ, हाँ, ले सुना। तब काकर घर बेटी बैठे हे, ऐसे हाँ, हाँ, यार, हाँ, हाँ। त तोहरे राधा टूरी बैठे कथे, हो, तो टूरी राधा बैठे हे। तो शरम लगथे। आई हाय, मैं तो एकर बुध में आगे बहिनी। आई, कतेक मीठ मीठ गोठियावत हे। आई सोही पटैलिन, आई सियार पटैलिन। अब का कहत हे? तो टूरी बैठे का? मोर टूरी बैठे तो तोर छाती टूटत हे। ए! तो शरम लगथे। सोचा मत के बोल। हाँ दाई, बने भेद ले भैया हे वो। हाँ। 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 आई, मोर बेटी बैठे बहिनी, हाँ। मोर घर में हवे, हाँ। मैं खवात हों, पियात हों, हाँ। तेकर आँखी फूटत होही वो। ए, सरकारी मइनसे ल झन डलवाए कर। कइसे कर लेबे? ये तो डेरी हाथ ला कइसे करबे? ए, तो डेरी हाथ ला सकेल के रख। ले सकेल। मुरकेट तो हमें बता दे। ले, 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 मुरकेट। देख रहे ये मुड़ी लुखड़ा करके कुदावत। कुदावत हे। तोर सींग बाढ़े हे का? का सींग बाढ़े हे? ए? देख ले, मेछा ल अमरा डारा था। तो शरम लगथे? तो जान दे, जान दे कहत हों, तेकर हरे। मैं आई? त तेहा तो गांव के सरपंच ह, हाँ। हमर घर भेजे हवे। हाँ। ओकर टूरी बैठे की का? मैं तोला ये पूछों, तो टूरी बैठे का? आज के जा, जा, नहीं, नहीं, नहीं। मैं मैं तोला ये पूछथंव, मोर बात ला सुन। हाँ। मैं तोला ये पूछथंव, हाँ। मोर टूरी बइठे हे, बइठे हे ना? बइठे हे। मोर घर में हावे, हावे। मोर घर में कमात हे, मोर घर में खात हे। हाँ। त तोर का जियान परत हे? ए, खिसोर खिसोर के मत बोले। बोले। अरे यार, मैं तो डेरी हाथ ला तोड़ दूंगा। ले तोड़, ले तोड़। ए, देख ले। जाते ही मुख ला डार। कोतवाल आदमी सरकारी मनसे ल झन डरवा कर। ते सरकारी हे त तोर घर में रह। ले। ले, ले। चल, चल। देख लो यार, कितना एकर सींग बाढ़े हे तेला। हैं? हमर टूरी बइठे हे। ए! ए? कइसे? काकर टूरी? काकर टूरी बइठे हे? मैं तोला आज के बाद में चेता दे हंव। बोला। ये बात ल बर नहीं मोर घर में आबे, ठीक नहीं होई। ये तोर ये अंगठी ला, अंगठी मुरकेट दूं मैं। ये तो, ये तो, ये ये देख ले, ये चघे परत हे। आई, मैं मोर जी कलबला गे गो ईमान से, हाँ? बने सुंदर आइस हे, बने गोठियाइस हावे, अइसे होइस भौजी, अइसे आय भौजी कहिके, बने लगिस हे। त तोर टूरी बइठे का कहिके, त ये बता, हाँ। गांव में मोरे टूरी बइठे होही? हाँ। ये गांव में काकरो टूरी नहीं बइठे होही? हाँ। का वो सरपंच के टूरी नहीं बइठे होही? हाँ। का वो पटेल के टूरी नहीं बइठे होही? हाँ। तेन तोर टूरी बइठे का था? अच्छा। ले जा उड़ान। चल। अब बताल बइठे हे। चल हम ग्राम पंचायती में जाबो। या सरपंच बने हे। हमर टूरी बइठे हे। का वो पटेल के टूरी नहीं बइठे होही? हैं? का वो सरपंच के टूरी? मोरो टूरी बइठे हे? बइठे हे। बइठे हे। हाँ, ओला पूछत हंव, मोरो टूरी बइठे हे। हाँ, कते टूरी बइठे तोर? पहिली तोर फैसला गांव के सियान हस ना, तोर टूरी ल पहिली अमराबो, चल। कते टूरी बइठे? अरे, ते हा मोर घर पांच बार रोज आथस जाथस। बइठ, बइठ, ये मेर बइठ के बता। पंचायत होही, बताहूं गा सब कोई। फैसला सरपंच के पहिली। तोर टूरी कते टूरी बइठे? अरे ते मोर जानत हस रे, दू झन टूरी तेला। हाँ, त उहीच में त कहत हंव ना, कते टूरी बइठे? अरे वो दोनों ससुरार चल दे हे। हाँ। ओला ते पहिली जानत हस ना, रोज हाँ। मोर घर आथस जाथस, हाँ। 10 बार चाय पीथस, अउ कते टूरी मोर बइठे हे रे? त तिही तो कहत हस मोर टूरी बइठे, मोर टूरी बइठे। मैं नहीं कहत हंव, बोला ते कहत हस। पटेल कहीं कुछ दे दे, खवा दे का तोर का रे? या। हैं? उल्टा पुल्टा गोठियाथस। ते ह मोला जा कहिके नहीं केहे पटेलिन घर। हाँ, केहे थंव। त मैं कथंव, ये पटेलिन, हाँ। तोर टूरी बइठे हे का? अइसे ओला कहे? अइसे कहे का? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, आगे भाई। हाँ? हाँ? अच्छा? मोर टूरी बइठे, तोर छाती में गड़त का? वो सरपंच के टूरी नहीं बइठे हे का? अइसे कि? तोला रे? तो? अच्छा। ओहिल कहत हस त मोरो टूरी बइठे हे। अच्छा, अच्छा, एक काम कर, चल तो मैं तोर संग में चलत हंव। अइसे? हाँ। चल। चल, चल, चल। चला। अब पता चलेगा पटेली। ए, पटेलिन। मैं ह ए पार खड़े हंव, ते आवाज लगा। ए, पटेलिन। सामने में आ। ये वो आगे का वो? ए, पटेलिन। का हे? का होगे? का हे? ए, काय, काय अइसे कथे ना, मैं सट खा जाथंव, माँ कसम। सरपंच ह आय, तब तो कायदा लगा के बोले का। आई, बइठ बाबू। ले, ले, देखे, सरपंच बदरी बर मुड़ी ल ढाक डरिस। अब मोला मुड़ी ल उघार के कुदात। पटेलिन भौजी। हाँ? हमन एक ठन बात सुनेन भाई। हाँ, हाँ। बात सही हे त लबारी हे, अइसे ही के कोटवार तोर पास भेजे रहेन। का बात बाबू? ए, राधा बेटी बइठे हे कथे? हाँ या, हमर घर राधा बइठे हे। देख भौजी। हाँ। लड़की ल घर में रखना अच्छा बात नो हे। आज नहीं त कल ककरो घर भेजे चले लगही। तो हमन सोचेन गांव के सियान मन, चल तो जाथन ओकर घर में, बात सही का कि लबारी के पता लगाए बर आए हन, अउ ते बइठे के बतात हस, हाँ, हाँ। त घर में शोभा नहीं दे वो। बनतिस ते का झन कनवा खोरो कोनो में ले दमांद लातेन, अउ ओकर घर बिदा कर देतेन, का अइसे कहत रहे हंव? अइसे सरपंच बाबू, अइसे बने बात ला गोठियात हो। राधा बेटी हमरे बेटी नहीं, गांव बस्ती के बेटी हे। हाँ, सही बात। अउ अपन बेटी बर अतेक सुघर बात ला सोचत हंव। हाँ, हाँ। त का होइस? बेटी के जिनगी मइके में नहीं पहाय। हाँ। ये जिनगी ल पहाय बर काकरो दुआरी में जाही तभे शोभा दिही। सही बात हे। तले का होइस, कोनो मेर के सगा मिलही ना, हाँ, हाँ। तले भिड़ाहू। ठीक हे भाई, कहत हो त। फेर सुनो सरपंच बाबू, हाँ, हाँ। मैं एक ठन बात अउ सोचथंव। कइसे ढंग के? महतारी बेटी दोनों झन हवन। हाँ, हाँ, हाँ। बेटी ह चल दिही, तहन मैं दे अकेला हो जाहूं। अब तोरो बर खोज देबो। सरम लगता, यो कइसे हो गया? फिकर मत कर, ते का संसो करत? कस रे? कइसे ते जइसने बात तइसने बोलत रहिथस रे? त वही बने कहत हे। कइसे कहत हे? ओ टूरी हा ओकर गोसइया घर चल दिही। हाँ। अब मैं अकेला हो जाहूँ। त बने कहाथे। त मैं कहात हँव, तोरो बर खोज देबो। अरे, वइसन नइ कहा रे, वइसन नइ कहा तो हे। मैं का बात कहात हँव, तेला पूरा होन देते त बोलते। त तिही त कहाथस मोरो बर। आई, मैं वइसन नइ कहा बाबू। कइसे? महतारी बेटी दूनों झन हवन, हाँ। बेटी चल दिही, हाँ। त मैं अकेला हो जाहूँ। हाँ। त अउ का कहात हँव? हाँ। कोनो मेर ले हर काय के घर जिया दमांद मिलतिस। हाँ, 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 हाँ। ते बने हो जातिस, मोर घर के खेती किसानी संभालतिस कथँव। त उही मैं का कहात हँव, पटैलिन एके झन हो जाही। फिकर मत कर पटैलिन, आधा रात के हम आ जाबो। तोर घर ला संभाल। सुन ना, फिर एक बात अउ हे। हाँ? ते हा राधा बेटी ला पूछ के रखबे। हाँ, हाँ, हाँ। है ना? हाँ। हाँ, मैं राधा ला पूछ के रखहूँ। हाँ। अब बोले के लत बोल देन। हाँ। लइका खोज के लात हन कहिके। अब कहाँ लाबो रे? तिही बता ना। वाह, अरे भाई, ते हे ए डहर ओ डहर आवत जात रहिथस, हाँ, बस्ती में। हाँ। एक आध झन मिलही, तेती भी लाबे ते हे। तहूँ उप सरपंच बने हस त एती एती करत हस। हैं? तहूँ त करत हस उसने। अरे, मोर काम ह गाँवे तक हे। हाँ। ते हो ए डहर ओ डहर आवत जात रहिथस ना। तोर काम अकेला चलत हे। वाह। अरे जा, एक आध झन होही त पता लगा के आबे। अइसे? हाँ। अइसे मन खोजना हे। खोजना हे। ठीक हे। आप मन खूब बइठो। हाँ। ये खोजत अरे दादा रे, कते डहर के सवनाही ढीला गे। हाँ, ए भूत परेत। मोर जी धक धक कर। आहा, ये कोन दल के होही के? ये ह ना लड़की में, ना लड़का में। ये बनमानुक पीला बराबर। कते डहर के सवनाही ढीला हे दादा। हरे राम। मोर तो दम छेंका गे रिहिस। मैं तो एला भूत परेत होही कहत रहे हँव यार। अरे वाह, अरे वाह, काला खाथे बड़े थोथना के। अरे दादा रे, यहाँ नाक कान भर। ओहो। अरे वाह, काय? खाए के? देला। अउ छाती ला धरे आच रे। कोठी डोली छलक गे बेटा। अच्छा, अच्छा खवाए रे। कुकुर के खा दिस रे। नहीं, तोर जी छूट जाही। अच्छा, कुकुर के जूठा खावा, नान जातिया। कुकुर के जूठा ए। चुप। का रे ददरा? का रे ददरा? ए, कका। बोलो, बोलो। ए, रावण कहाँ गे हे? हाँ? मोला रावण कथे? हाँ, मैं रावण हूँ। बता बहन सुर्पनखा। राजा दशरथ के दो सुकुमार। हाँ, बहन। इसी वन को आया था। बताओ सुर्पनखा। सो मेरे नाक को काट डाला भैया रावण। नाक कटी नकटी होई, चेहरे लहू लुहान हुआ। अब बताओ सुर्पनखा, किसने तेरे, हाय! उठ, उठ, उठ! झाड़ी, झाड़ी, हो लहरिया, जंगल, जंगल, झाड़ी, झाड़ी, हो संवरिया, जंगल, जंगल, झाड़ी, झाड़ी, हो लहरिया, जंगल, जंगल, झाड़ी, झाड़ी, हो संवरिया। देखत रहि जाथस, अंधरा नहीं त मरी जाबे, पेट में गोभाई ते, बिन थोथना के। कहाँ रहिथस रे? चकमा देथस कोतवाल ला? हम तो हमर गांव में रहिथन। गांव में रहिथस? जान डरेंव, गांव में रहिथस तेला। कोन गांव में रहिथस? लिटिया। हाँ? लिटिया में रहिथस? हाँ। तोर का नाम हे बाबू? हमर तो दू ठन नाम हे। का का नाम हे? पहली नाम ला बताओं? बता। शक्तिमान। वाह रे मोर शक्तिमान। दूसरइया नाम का हे बाबू? दूसरइया नाम? हाँ। भक्कू दादा। कते अंधरा तोर नाम ला भक्कू दादा धरे होही। काय बेटा? का करबे तोर चंगियम का। खोजो लहरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी, खोजो संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी, खोजो लहरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी, खोजो लहरिया। फंसा दूं तो रहि जाबे। भाग। हबले बेटा मत कहे कर, बता देथंव, बड़े थोथना के। एकर सकल ला देखथंव, कस रे, तोर नाक कान में ठिकाना नइ हे। या, ये का हे? या। एहा। हाँ। एहा बैगी बैगा ए। चल, चल बैगी हे। अउ, अउ ये का हे बाबू? एहा टाई। टाई। चल कोई बात नहीं है, टाई है। अउ यह का हे? एहा। ठेंगा से। ए हिंदू धर्म का निशान है पिताजी। अउ ये का ओरमे ते हे? ए टीवी के एंटीना वाली। अच्छा। तोर नाम भक्कू दादा हे। काय बेटा? वो देखे ना, बेटा कबे तोर टंगिया म काट दूं, मैं बता दूं। इतना मार मारहूं, तोर फोकला छड़ा दूं। काकर घमंड भूलथस रे? चोरहा कहाँ के अउ चोरी करे बर आहस रे नानजात। टंगिया म काटी दूं, मैं बता देत। कस रे? अइसे लगाहूं नहीं डोकरा। का कहे? प्राण छुट्टी जाही तो। ए, कोतवाल ला? हाँ। ते मोला मारहूं कहिथस? ए, डोकरा। ए? कोतवाल ला? हाँ। लगाओ। लगाओ। जंगल जंगल झाड़ी झाड़ी, खोजो लहरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी, खोजो लहरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी, खोजो लहरिया। मोर लगे दादा, रोगहा तान के थप्पड़ मार दिस। चलंव ग्राम पंचायती में। ये सरपंच, बने हे? कोतवाल? बने हे? हैं? अच्छा मार खवात हो, हमर आत्मा दुख खात हे। हाँ? बने मार खवात हो, अच्छा लगत तोला? पंचायती राज, पंचायती राज खाली। मार खवात हंव? अउ का? कइसे रह के मार खवा देंव मैं? ते नहीं कहे? हाँ। जा कहूं पता लगा के आबे। हाँ, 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 हाँ। कहाँ ले एक झन टूरा मिलिस। हैं? वो बड़ा सकल के हे। वो सब नाही ढिला रहा हे तइसे। अच्छा, अच्छा। हाँ। मिल गे? मैं कथंव, "कहाँ जात हस रे बाबू?" हाँ, हाँ। ऐसे घुमा के थप्पड़। तोला रे? तब का? अच्छा, ये बता, तोर हाथ में का धरे हस? भाला। त ओला देखा नहीं सके? अरे भाई, ये सरकारी काम हे ना। हाँ, हाँ। मर्डर थोरे कर दूं। अच्छा, देखाए भर के आय? देखाए भर के। कहाँ हे वो रे? वो सामने में बइठे हे। हैं? सामने में भागिस उही डहर। ए डहर भाग गे? हाँ। त एक काम कर। कइसे? मैं अइसे जात हंव। हाँ। अउ ते अइसे जाबे। अच्छा। हैं? देख, कतेक होशियार हे सरपंच ह। ते अइसे जाबे अउ मैं अइसे जाहूं, अउ वो बीच में मोला पहुंचाही, कोदई छरे असन नहीं चल। तब कइसे करबो? ते अइसे जाबे। हाँ, हाँ, हाँ। अउ मैं अइसे जाहूं। हाँ, हाँ, हाँ। चौराहा में बिल्कुल मिलना चाहिए। अइसे? हाँ। चल, चल, थम ता। नहीं तो दंदोरथे। अइसे? चल, हाँ। चल, चल, मैं हूँ। अउ आगे डोकरा। हाँ? अइसे लगाहूं नहीं। का के हे? ओ तोर घर में जाबे दइहान में। ए, सही में झपका दिही का? लगाओ का? का के हे? ये सर, या तो गा, लगा। ये सरपंच, लगा। आ तो गा, ये सरपंच, दौड़ तो गा, दौड़, दौड़, दौड़। ले ना, बहुत बेर हो गे। बहुत बेर हो गे ला। एमन दू झन हे रे। हाँ। हाँ। ते एके झने कहत रहे, हमन दू झन हन। हाँ। मैं चिन डरेंव। हमन ला, हमन कोन कोन हन रे? ते हा देरानी हवे, जेठानी। जेठानी। अतेक बड़े कोतवाल के मेछा तोला नइ दिखय, देरानी जेठानी कहिथस। हाँ, हमन लेडीज हन, दूनों झन। नान जात, सुनत हस? ये हा हमर गांव के प्रमुख आदमी हे, समझे? हमर गांव के सरपंच हे, कायदा से बात करे कर। ए हा तुंहर गांव के हाँ? सारा पंच हे? जा जी। ले ना। त इसने मन के नहीं, हाँ, हाँ। मैं कदर करथंव कोतवाल। अच्छा कदर करत हे, अच्छा कदर करत हे। कोतवाल? हैं? ये देख ना, हैं? वही ला, ते कइसे डरवाते ले? अइसे कहत रहे, ले, इही लेगबो? दूनों झन ला झको। अरे ये बता, ये लेगबो इही ला? इही लेगबो तभे त बनही। हैं? जइसन पटइलिन तइसन ये। त एकर नाव गांव पूछेस कि नइ पूछेस? हैं? हैं? आपे मन पूछ लो सरपंच। अइसे? हाँ। ते नइ पूछे हस? नहीं, पूछ लो ना। पूछ लो। सामने ठीक होथे। अरे बाबू। काय? का नाम हे तोर? यहा ते जानत हे। हैं? ओह तोला जानत कहिथे रे। अउ ते मोला पूछे ल कहिथस। बड़ा उल्टा पुल्टा फंसात हो। कइसे रे? ए, सुनत हस? एकर नाम पहली शक्तिमान। हाँ, हाँ, हाँ। दूसरइया नाम भक्कू दादा। काय बेटा? बेटा कबे त टंगिया काटी दूं मैं। बहुत बेर हो गे तोला। सुन ना। देख ना, अइसने तो आय। अइसने तो पता। अरे, इही लेगबो ओकर घर, हे नहीं? हाँ। अब लेगे बर हे ते करे। हाँ, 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 सही बात हे। तैं पूछ ना, जाही कि नइ जाही? अरे, एती आ तो। काय? तोला हमन हाँ, हाँ। गांव भर के दमांद बनाना चाहत हन, का विचार हे? बोल, बोल। आहा दादा, मैं नइ बनों भइया। ए! काबर नइ बनस? ए डहर आ। का हवे? ए बता। हाँ। तुंहर गांव में कतेक छानी हे? ओ, छे कोरी। छे कोरी? अउ टूरी? छे कोरी। छे कोरी टूरी? अउ छे कोरी छानी? त तोहरे सहिन सरपंच ददा मन हा हाँ। मोला 2.5 डिसमिल आवास में दे हे। हाँ, हाँ, हाँ। ले दे के एके ठन खोली बनाओ ददा। हाँ, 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 हाँ। एके ठन खोली कोतवाल। हाँ, हाँ। हे नी? त ओ छे कोरी टूरी हे। हाँ, हाँ। ते ओ खोली में नइ अमाय, नइ रखा। खूब रंग बरत हे। हाँ, गांव भर के टूरी हे ना, तोरे बर हरे। तोर रूप ह बरत हे, माने चंदा कस। अंधरा नहीं तो ये मेरा। गांव भर के सियान मन सकला के लड़की एक झन हे, अउ गांव भर के आदमी खोजत हन। लड़की हा एके झन हे। बन जाही। हाँ, बन जाही। हाँ? एके झन हे त बन जाही। लड़की एके झन। हाँ, चलबो? अइसे? चल। चलबो कथे, चल। चल, चल। चलो, चलो। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।